कार्टून्स। एगो बड़का बंगला के अंदर एगो नारियल के पेड़ लागल रहे। ओकरा के देखा थी टिंगो के मुंह से लार गिरे लागल। अरे लंबू, देखा ना उन्हें कितना सारा नारियल लटकत रे। हमार हाथ तोहरा जितना लंबा होखत ना, ता हम सारा के सारा नारियल तोड़ लेती। तू कहल का चाहता रहा? हमार मतलब बाकी कुछ नारियल तोड़ के हमार झोली में डाला ना। आखिर इतना लंबाई दिले बड़े भगवान, तक कुछ तो फायदा उठावा ना। तू कब्बो न सुधर टिंगू। खुद तो बच जाला और हमरा से हमेशा उल्टा सीधा काम ही करवात रहेला। तू कौनो चौकीदार देख लेलस त। अब ज्यादा हरिश्चंद्र ना बना। लार तो तारा भी मुंह से टपक रहल बा। शाम के एक साथ बैठ के आईपीएल मैच देखल जाई और नारियल पिए के मजा लिहल जाई। बस आईपीएल के नाम पे दिल जीत लेला तू, लेकिन देखे के कहाँ बा ऊ तो बतावा। पहले नारियल तोड़ा, ओकरा बाद बताई हम। अच्छा ठीक बा बाबा, फटाफट थैला तैयार करा। हम कुछ नारियल तोड़ के ओमे डाल देता नी। हे लंबू, आज हम तोहरा खातिर बड़ा स्क्रीन के जुगाड़ के ले बानी। वैजा हमनी सब बैठ के आईपीएल देखल जाई। राम गंगा चौकी के पास वाला मैदान में आ जाइए, ठीक बा? ठीक बा। खुला मैदान में सब लोग इकट्ठा हो गए। छोट सा मैदान में कुछ लोग मॉनिटर लगा के मैच देखत रहे। अरे कितना शानदार जगह लेके आयल बड़ा तू। इतना बड़ा स्क्रीन, आज ता मजा ही आ जाए। पहले इता बतावा, आज कौन सा टीम जीती, मुंबई या चेन्नई? चेन्नई जीती। ओमे महेंद्र सिंह धोनी जोन बाड़े। जीती तो सिर्फ मुंबई इंडियंस ही। ओमे सचिन सर जोन बाड़े। हर बा तू हर बा। शर्त लगई बा? लगा देनी शर्त। आज तू जरूर हर बा। धोनी हमेशा कब जीतेला, जीते वाला रेखा था ओकर हाथे में बा। तबे सचिन अपन पहला छक्का मारलस। सब लोग जोर जोर से ताली बजावे लागल। देखला, बोले रहनी ना हम। अब ही तो बस शुरुआत है बा। मैच के बस 4 ही ओवर बीतल रहे कि खूब जोर से बारिश होखे लागल। सब लोग इधर उधर जाके पेड़ के नीचे जाके खड़ा हो गईल। अरे सब मजा किरकिरा हो गए। कितना बढ़िया मैच चलत रहल। हाँ उतबा, लेकिन अब का करल जाई? तब एगो बच्चा तेजी से तेज चिल्लावे लागल, स्क्रीन! हमारी स्क्रीन तो पानी में भीग गईल और फट गईल। अरे ई तो स्क्रीन फूल गई टिंगू। अब हमनी मैच कैसे देखल जाई? रुका जरा, पहले बारिश के रुके तदा, फिर कुछ जुगाड़ लगावल जाई। थोड़ा ही देर में बारिश रुक गईल और सब लोग वापस इकट्ठा हो गईले। बाकी सब लोग बहुत उदास रहे। ए भगवान, आज के फाइनल मैच देखे के खातिर तो हमनी लोग कितना तैयारी कर ले रहनी। अब तो हमारी स्क्रीन ही गल के फट गई बा। अब का करल जाई? पापा, का अब हम लोग मैच ना देख पाए? पता ना बेटा, का करल चाहिए अब। इससे अच्छा तो घर के छोटा सा स्क्रीन पे ही मैच देख लेती। फोन पे मैच देखे के भी वो मजा ना आवेला। उधर लंबो टिंगू भी बहुत बेचैन होके लागल। अरे टिंगू, कुछ तो तरीका बतावा ना। तहार दिमाग तक कितना तेज चलेला। तू चुप खड़ा बड़ा आज। अरे रुका बाबा, कुछ सोचे दा हमरा के। टिंगू इधर उधर अपन नजर दौड़ावे लागल। अचानक होकर नजर लंबू के सफेद कुर्ता पर चल गईल। मिल गई आइडिया। का आइडिया बा? जल्दी बतावा, मैच निकलल जाता। पहले वो पेड़ के टहनी तोड़ के लावा। ठीक बा, अब हिला होता नहीं। लंबू पास के एगो बड़ा पेड़ के टहनी के तोड़ के ले लैलस फटाफट। इला टहनी, मगर तू का करे वाला बड़ा जल्दी से बतावा, वरना मैच खत्म हो जाई। रुका बाबा, अभी टहनी के वही जा सामने लगा था एकदम, जहाँ पहले वाला स्क्रीन गल के टूट गल रहे ना, ओकरा पीछे कपड़ा टांगे की जगह छोड़ दिया बस। लेकिन इतना बड़ और सफेद कपड़ा कहाँ बा टिंगू? हम जौन कहा था नहीं पहले तो वो करा। ठीक बा, अब वही फटाफट एकरा के लगाते तनी। लंबू पहला वाला लकड़ी और सफेद गलल कागज फेंक देहलस। पता ना ई टिंगू हमरा से का करवावेला। ए अंकल का कर रहल बाड़न? का मैच फिर से शुरू हो जाई? लग तो ऐसा ही रहल बा बेटा। कुछ तो जुगाड़ हो ही जाई, तो टेंशन मत ला। त टिंगू, तहार टहनी भी लग गई। अब बतावा का करे के बा? अब अपन सफेद कुर्ता उतारा फटाफट
और ओकरा के टहनी के नीचे मॉनिटर के सामने स्क्रीन जैसन टांगावा। कैसन बात करत तारा? हम कुर्ता कैसे उतार सकीला? सिर्फ तहार कुर्ता ही तबा जौन पूरा स्क्रीन बन सकेला। अब जल्दी करा न तो मैच निकल जाई। वैसे भी नीचे तक तू तो सलमान खान की तरह सैंडो तो पहन ले ही बाड़ा। आज ता एकदम माचो लग रहा बाड़ा तू। लेकिन ना कर सकीला हम ई सब। तबे आसपास के उदास बच्चा पे ओकर नजर चल गईल। वो ओकर उदासी देख ना पहिले और कहे लागल, ठीक बा, शुरू करा अपन मॉनिटर। स्क्रीन हम बनाओ तानी। थोड़ी ही देर पे लंबू के कुर्ता पे मैच के प्रसारण फिर से शुरू हो गईल। सब लोग खूब ताली बजा बजा के मैच देखे लागल। थोड़ा ही देर में लंबू के टीम मैच जीत गईले। वो खड़ा होके एकदम से नाचे लागल। बच्चा सब भी मैच दिखावे खातिर ओकरा के आके थैंक्स कहे लागल। थैंक यू अंकल, आज आपके वजह से हमने ये मैच देख पाईनी। इधर लंबू टिंगू के छेड़े लागल। अबे ओ टिंगू, तू तो हार गईला। अभी ना हारनी है, अब वहीं एक मैच खेल के देख ले हल जाओ। सब लोग भी बड़े हैं जा। का भाई लोग का बोले तारा, हो जाओ एक मैच। सब हाँ बोले लागल। दोनों अपन टीम में 11-11 प्लेयर ले लेलस। चला, आज हम तोहरा के बतावतानी कि बैटिंग का हो खेली। और हम बताएं कि बॉलिंग का हो खेली। टिंगू के पहला ही बॉल पे लंबू आउट हो गईल। ओकरा के कुछ समझ में ना आइल कि का हो गईल। ओकर टीम भी सिर्फ 57 रन बना के आउट हो गईले। अब हमार बैटिंग बा लंबू, बच के रही है। लेकिन बॉलिंग तो हमार बा टिंगू। देखतानी कैसे बचपा तू हमार गेंद से। और देखत ही देखत लंबू के पहला बॉल पर टिंगू छक्का मार देहलस। अरे ई कैसे भइल? ई मैदान के हम सचिन बने लंबू। यही जब पे बस हमारे रन बनेला। अगर तू सचिन बाड़ा तो हमहू अनिल कुंबले बनी। रुका, अब वही बताओ तोरा। और अगला ही बॉल पर वो गुगली मार देलस, जैसे सीधा टिंगू के विकेट उड़ गई। मैदान में बैठा लोग ताली बजावे लगलन। आईपीएल से ज्यादा मजा ई मैच में आइल बा, है ना पापा? हाँ बेटा, बिल्कुल। थोड़ा ही देर में टिंगू के पूरा टीम 59 रन बना देलस और जीत गई। सब लोग तेजी से ताली बजावे लागल और मैच समाप्त हो गई। एक बात तो हाँ टिंगू, आज हम तहर दिमाग के मान गई नी। कैसे तू तुरंत मॉनिटर वाला प्रॉब्लम के सॉल्व कर देला। तो हर दिमाग सच में बहुत तेज बा। तू गुगली बहुत अच्छा फेंकेला, ई आज हम मान गए नी। आज तब मजा ही आ गई। तू न होए त न हम मैच देख पाती, न क्रिकेट खेल पाती, और न हमरा के पता चलत कि तू इतना अच्छा प्लेयर बड़ा। तू भी तो हमार पर्सनल सचिन बड़ा। दोनों एक दूसरा के गले लगा लेलस।